सको। तो आप ला का लगथे कि अभी म्यूजिक में ज्यादा जोर हे कि कंटेंट में हावे? कंटेंट में, एक तरीके से कंटेंट, लेकिन ऐसे नहीं कि म्यूजिक नहीं चले। देखो, अब मैं आप ला एक बहुत साधारण से उदाहरण देता हूँ कि मोर पहला गाना हिट होइस छम छम बोले। ओकर हीरो रहिसे मन कुरैशी, ओ समय मन स्टार नहीं रहिसे, छम छम I love you से बनिस, ठीक है। ऑब्जर्वेशन मैं आप ला बताता हूँ कि म्यूजिक कैसे इंपॉर्टेंट हो। क्रोमा में वो गाना शूट होय रहिसे, 100 मिलियन वो गाना में व्यू है अलग अलग जगह, 100 मिलियन से भी ज्यादा। फिर गाना आइस रुनुक झुनुक, ओखर वीडियो भी नहीं बने, वो भी क्रोमा में है। फिर हरेली वाला गाना, वो भी क्रोमा में। तोर सुरता रे में गाना, वो इमेज में डले रहिसे, बाद में ओखर वीडियो बनिस। कब ते निकलबे रे चंदा, ए रे चंदा रे, ये अमराई मा, मोला मार डारे, दीवाना रहिथौं गोरी, जितना भी गाना आप, गीत कोनो गाहूं गोरी पार्ट 1, पार्ट 2, जितना भी मोर गाना आए है, वो गाना में लगभग कोई गाना में वीडियो ही नहीं है। और जो गाना मन में वीडियो है, वो एकदम नया चैनल है, मतलब 0 सब्सक्राइबर, 200 सब्सक्राइबर, 100 सब्सक्राइबर। तो ओमा गाना मन कैसे चलिस? म्यूजिक के दम पे चलिस ना। ऑडियो, अगर आपके ऑडियो अच्छा है ना, ठीक है, थोड़ा ज्यादा मेहनत लगथे। देखो का होथे, जब एक ऑडियो ला अच्छा वीडियो मिल गए, अच्छा प्रमोशन मिल गए, तो भाई ब्रह्मा विष्णु महेश तीनों हो गए, तो अलग पावर रही। लेकिन अगर आपके ऑडियो अच्छा है और आप नहीं कर पाते हो प्रमोशन, सब तो उतना सक्षम नहीं रहा ना, नहीं बने वीडियो। तो अभी भी ऐसे देखथन कि कई ठो जो गाना हवे बहुत अच्छा बने रहिथे, लेकिन कहीं ना कहीं प्रमोशन के अभाव में वो दब जथे, उतना नहीं चल वो पावे। भाग्य होथे। बहुत सारा गाना है जो प्रमोशन के अभाव में दब जथे, बढ़िया गाना, और बहुत सारा वाहियात गाना जो है वो हिट भी हो जथे। तो वो आपके बस में नहीं है। जरूरी नहीं कि आप प्रमोशन करे हो तो गाना हिट ही हो जाए।